अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सुमरे जो रिहायशी बंगलो 1 महीने लाइ मेडिकल कैंप में तब्दील कयो वियो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर हाशिम बिरोही मूजिबि अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सुमरो जी कोशिशुनि सां अमेरिका ऐं कैनेडा मां 13 डॉक्टरनि ते मुश्तमिल टीम बरसात मुतासिरनि जे इलाज लाइ जैकबाबाद पहुची वई। मोहम्मद मियां सुमरो पारां पंहिंजे रिहायशी बंगले खे 1 महीने लाइ अमेरिका ऐं कैनेडा मां आयल डॉक्टरनि जे हवाले करे छॾियो, जिते डॉक्टरनि मेडिकल कैंप क़ाइमु करे बरसात मुतासिर मरीज़नि जो इलाज शुरू करे ॾिनो आहे। अमेरिका ऐं कैनेडा जे मुख़्तलिफ़ शोबनि जा माहिर डॉक्टर बरसात मुतासिर मरीज़नि जूं मुख़्तलिफ़ टेस्टूं करे मुफ़्त में इलाज करे रहिया आहिनि ऐं खेनि दवाऊं पिणु ॾिनियूं पियूं वञनि। अमेरिका ऐं कैनेडा मां आयल डॉक्टरनि मूजिबि रोज़ाना जी बुनियाद ते 250 खां 300 ताईं मरीज़ इलाज लाइ अचनि था, जंहिंमें चमड़ी, गैस्ट्रो ऐं मलेरिया समेत मुख़्तलिफ़ मर्ज़नि में मुब्तला मरीज़ शामिल आहिनि। ॿिए पासे आल पाकिस्तान सुमरा एसोसिएशन जैकबाबाद जे सदर गुल हसन सुमरो ॿुधायो आहे त डॉक्टरनि जी रिहाइश ऐं खाधे पीते जूं शयूं अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सुमरो पाण पंहिंजे ज़ाती ख़र्च ते करे रहियो आहे। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एसएस न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।